डहर चलती संगी में आप सब झन के स्वागत है। मोर संग का नाम है आप मन के? बड़कू सिन्हा। अच्छा सिन्हा जी, तो आप मन बताओ कि ये जोन भूत परेत पहली होय, चटिया मटिया, है ना, टोनही, रक्सा, परेतिन, एला का का चीज ले मन देखे हो, अउ कैसे बेरा म देखे हो, कौन बेरा म? मैं, हाँ, 11 बजे रात में गाड़ी चलाए गुरुजी। हाँ। तो ये वो समय बइला गाड़ी से हमन खातू पालन। अच्छा। अब मैं ह थोड़ा लइका जात रहे हूँ और छोटे भाई रहिस हे। अब दोनों कोई हमन 11 बजे रात में गाड़ी चलाए गेन, तब हमन ह रात में ये देखेन कि खार में हमर गाड़ी थोड़ा आगे बढ़ गए रास्ता से। तो ओला उतर के हमन पाछे चक्कर मारेन। तब हमर पाछे साइड में करीबन 100 मीटर के दूरी में अनार दाना जैसे वो ये है फेंकइस गुल्ला। ओहो। अब ओला हमन परगट नहीं दे सकेन, दूर से देखेन। ओकर बाद में हम खातू उलट के जब वापस आएन गाड़ी में, त अउ साथी मन ल भेटेन कि तुमन अभी जात हो जी, तुमन ल कोई हमन गाड़ी वाड़ी में होही ते कोई घास जलावत हो, इसे समझेन। ऐसे। तब वो मन कथे, "अरे ले जाओ, मैं सवेरे बताहूँ जी।" ऐसे कहि दिस वो। हाँ। आ गेन। हाँ। आए के बाद में सब गाड़ी 8 बजे सवेरे गाड़ी ढीलेन। गाड़ी ढील के बइला धोएन, नहाए गेन तरिया में, सब कोई फेर इकट्ठा हो गेन। हाँ। त वो मन कथे, "काय देखेस रे?" कथे। हाँ। मैं अनार दाना जैसे, ऐसे गुल्ला फेंकावत देखे भैया। हाँ। ओकर बाद में हमर तो दूर में रहे हन, का चीज है, तेला नहीं जाना। अरे वो तो शैतान है रे। अच्छा। शैतान है वो। हाँ। ऐसी एक बोली। हाँ। अब दिन तो हो गइस, कुछ नहीं करेन गुरुजी, अपन अपन खाना वाना खाएन अउ सो गेन। हाँ। दूसरा रात में होइस त हमन वो मेर जब गेन ना, तब सब गाड़ी इकट्ठा हो गेन। अच्छा। सब गाड़ी, चार पांच ठो गाड़ी इकट्ठा हो गेन। हाँ। ओकर बाद में वो दिन कुछ नहीं दिखिस। हाँ। गेव तो नहीं दिखिस। नहीं दिखिस। तो शैतान माने का रक्सा? हाँ, रक्सा है। हाँ। गाड़ी बइला में रहे? हाँ, बइला गाड़ी से। हाँ, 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 हाँ। अउ ये तोर चटिया मटिया? चटिया मटिया तो वो चलती फिरती गांव में रहे गुरुजी वो। हैं? गांव में। ऐसे ना? हाँ। वो कैसे रहे? वो है ये जैसे सुरा उरा है, तैसे जानवर जैसे रहथे। अच्छा। हाँ, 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 हाँ। अंधेला रात में हमन पैरा ढारे बर, यही में पहली पैरा घर घर में भरन। तब हमन ह बाड़ा के बियारा में पैरा भरे बर हमन जात रहेन ऐसे पैदल में। तब एक ठो गली में वो हर जैसे सुरा रथे, वैसने जानवर हो खड़े रहा अंधेला में। अउ हमन तीन चार आदमी गेन। गेन तब वो हमन मन के तरफ ले देखे, तब जैसे ओकर आँखी में अभी जो ये मोबाइल के लाइट दिखथे, तैसे वो दूर से दिखत रहे। अच्छा। त हमरो साथी मन ह लौठी धरे रहे। लौठी धरे त ते कोन अस रे साले? हमन ल डरवावत हस कि लाठी वो सियान ह पटकी तहन वो भाग गे। मसान है का वो? अब वही चटिया मटिया चटिया मसान, मटिया, हाँ, मसान वैसे होही। अब परेतिन? परेतिन तो मनखे जैसे रथे गुरुजी। ऐसे ना? हाँ। माई लोगन? हाँ, माई लोगन। ओला कहाँ भेंटे रहे हो आप मन? वो है तो मैं हर आमदी जात रहे हूँ शादी में निमंत्रण में। अउ मोर यहाँ बाई ल बच्चा ल पहुँचा दे नंदिया को पार। अब मैं वापस आत रहे। वापस आत रहे तो मोला वो खुरमुड़ी के खार में भेंट लिस। तब मोला वो हवा जैसे बड़ोरिस, हवा जैसे बड़ोरिस तो मैं बाल बच्चा धर के जात हूँ, काबर मोर समय अकेला रहते हैं तो मोला कहीं समझदारी आती है, तो लइका लोग रहते सताए बर जावत है। ऐसे वो बोले मैं हवा ला, हवा ला बोले वापस आवत रहे हैं। तहन फेर आ गे, फेर आ गे तो मोर साथ में तहन मैं अपन आ गे। आए के बाद में मैं रात में खाना खा के सोए तो वो बाहर में सोए रहा, गर्मी के दिन है। हाँ। वो मोला उठाइस। अरे बाप रे। हाँ, उठाइस, कुछ तो। हाँ। त ते कोन अस? नींद खुली गुरुजी। कोन अस? जो पहली के हर भेंटे हस, ते काबर सतावत हस कि किहे तेन हर। त ते काबर आस मोर इहाँ? वाह। ते आए त मैं तोर पाछू पाछू आए, त ते दिन भर कहाँ रहे? हाँ। मैं बाहर में घूमत रहे। हाँ। त बाहर में घूमत रहे त मोर इहाँ काबर आगे भाई, जैसे आ तैसे जा। मैं तोर से मिले बर आ हूँ। अरे। मोर से मिले बर आ त काय मिलबे? जो चाहत हस ते वो, ये बाहर में सोए हूँ, गर्मी के दिन है। बिस्तर लगा हूँ, सोए बर है, सो जा, नहीं फिर वापस जा। हाँ। तोर बात ला सुन के मोला डर लागत हे।" कथे, "डर लागत हे तो फिर चले जा।" अइसे ही कहेंव, अउ खटिया ले जब उठ के देखेंव तो ये बिजली के पोल गड़े तिहां जात ले देखेंव, ओकर बाद में छप हो गे। अरे बाप रे। तोर जवाब ला सुनिस तो उहू डर्रा गे। हाँ। परेतिन ह। अच्छा, मंत्र उंत्र ओखर झारे वारे के? मंत्र तो हमन ला गुरु जी बताए हे मंत्र। जइसे भूत पकड़ लिस कोनो ला। हाँ, हाँ। तो मंत्र ला बता दो, अब का हे? मंत्र ती हनुमान जी के स्तुति करथन, ओमे अपन चले जाथे। कइसे करथव? कि जय हनुमान ज्ञान सागर। वो मन, उही ल पढ़थव? हाँ। हनुमान चालीसा। हनुमान चालीसा। अउ गुरु मंत्र हे कि अहो बहरा तरी के भूतवा, चोर भागे, झंकार झन भागे, कंवरू नगर के विद्या झन भागे, छोटे छोटे भूतवा ल मार बिछावा, गुरु के आटका पावा, हंकाड़ा भंकाड़ा भैंसासुर भंडारा, मोर फूके, गुरु फूके, गुरु महादेव पार्वती फूके, एसर गौरा फूके, मोरे फूके से जहाँ माल तहाँ भाग जा रे भूतो। हो जाए काम, अतका म हो जाथे काम ह। वो हनुमान चालीसा, वो मतलब सब। अच्छा, भैंसासुर कथे तउन का आय गा? भैंसासुर कोई देव हे, हाँ। अच्छा। हाँ, भैंसासुर। वो कइसे रहिथे, कहिथे ओला? वो भैंसासुर के नाम से हमन तो ओला पूजा करथन। अब वो कइसन रथे तो ओकर रूप ला नहीं देखेन गुरुजी। अब हर गांव हे भैंसासुर हा। तो 10-20 गांव में आसपास में जाथन, तो ओमन बताथे कि हमर गांव भैंसासुर देवता हे गा। ठीक हे। मोरो इहाँ देथन। गरक पूजा में हमन जब 3 साल में ओल में जानवर भी देथन, गड़ाथन भैंसासुर में। अच्छा। हाँ। अउ भैंसासुर माने वो महिषासुर जइसे होही, तभे तो भैंसा जइसे बोले। महिषासुर। हाँ। महिषासुर हे वो। महिषासुर होना चाहिए, तो बोले भैंसासुर में अइसे नाम अइसे कहते छत्तीसगढ़ी में। हाँ। अउ ओकर कारण से ना, हमें चार पांच ठो गांव में अइसे गरक पूजा में पोरा बर पूजा करे बर उनकर साथ में गे हन, तो वहाँ गे जो बधिया बोलथन। बधिया, बधिया। बधिया। हाँ। हाँ, ओला गड़ाथे गुरुजी, अउ केउ जगह काट के भी खाथे ओकर नाम से, अउ हमन गड़ाथन। अच्छा। हमर दादा परदादा मन ह हमर गांव में। ओकर, हाँ, चले आवत हे। हाँ, चले आवत हे, ओकर पूजा करत हे। अउ पहिली बताथे कि जउन ये ठाकुर देव हे, तो उन्हों मन निकले कहिथे। हाँ, ये प्रत्यक्ष बात हे। हैं? ये प्रत्यक्ष गांव के रक्षा करे बर। हाँ, हाँ, ये ह। हाँ। करीबन 50-55 साल के पिछले के बात हे मोर। अउ मैं छोटे रहेंव, अउ सावन के महीना हे, हरेली तिहार के पहिली दिन आय। राउत मन ह पहिली, ओमन ह ये करे, पूजा करे, खार से दवई कोड़ के लाने। हाँ। अउ दवई कोड़ के लान के ओमन ह दइहान में या तो अपन घर में एक जगह स्थायी ओमन पकाए ओला। अउ पका के फिर सबेरे कन हरेली के दिन बांटे। तब हमन ह वो समय में अइसे रहेंव 10 से 12 साल के। अउ ओकरे मन के साथ में मोला ले गे रहिन, "चल न बाबू, एक कनी जाबो न," अइसे के यादव मन ह। अब वहाँ हमन करीबन 2 बजे रात में, 1:30-2 बजे रहिस गुरुजी। अउ वहाँ ले जब हमन वापस घर आवत रहे ना, वो झिमिर झिमिर बरसत रहिस पानी। पानी बरसत रहिस, तब लीम के झार हे मोर गांव में, अउ ठाकुर देव के स्थान हे अभी। उहाँ सफेद सफेद घोड़ा जइसे हमन ला दिखिस, अउ घुंघरू के आवाज आइस। वाह, वाह। हाँ, दूर से रहे हन, करीबन 100 मीटर नहीं होही पूनम के घर ह। वो करा रहे त उहाँ से सामने दिखथे। अउ वो सफेद घोड़ा अउ सफेद सफेद दिखिस, अउ घुंघरू के आवाज आइस। जब उहाँ नजदीक आ गए ना, अउ कहाँ गे त तहाँ हमन नहीं दिखिस। दूर से रहेन तब देखे रहेन गुरुजी। अब बरम बावा? बरम बावा तो हवे है हमर गाँव में। हवे। ओला, हाँ, ओला हमर बरम बावा ला सफेद ओला झंडा चघाथन अउ नारियल अगरबत्ती जलाथन ओमे। कोई जानवर उनवर बलि उलि उहाँ नहीं वो चले। नहीं देवे। हाँ, अउ ठाकुर देव में त आज तक ले गाँव वाला मन भी देवत हे, जेकर इच्छा होथे वो अपन प्राइवेट भी देथे। हाँ, देथे। बोकरा देथे। हाँ, बोकरा देथन गुरुजी। अच्छा, ये जउन पहिली बतावे गा, ये तरिया मन में वो हंडा रहिथे, सांकर रहिथे कहिके, वो का बात हे, कइसे सुने हस ओला? वो हर अइसे बात हे गुरुजी, कोई समय में अपन घर में राख के मन ह ये कर रहिस होही, वो हंडा ला रख दे रहिन होही, ओमे दरब रख दे, मान ली जाए। अउ कतको झन सियान मन कहे हंडा अउ बटलोही अलग-अलग होथे, छोटे अउ बड़े, बड़े बटलोही घलोक होथे कहे। हाँ, बड़े साइज में, छोटे साइज में। हाँ। अउ नायक मन भी पहिली के जमाना में ओमन ह व्यापार करे ल जाए, तब ओमन ह गड़ा दे अपन धन ला। अच्छा। कि ओती ल वापस अब फेर ले फेर लेगबो कहिके। अब जाए एक बेर पाटन सोल चल दिस, आए एक बेर वो भेलई होत आगे। वो हर गड़ेच हे। अब ओकर वइसने अवरदा खतम हो गे, सुई मृत्यु का हो गे। वो जही जात रहिस हे, तो इहाँ गड़ के रहि गे। कोई भी जीव आ जाथे ओमा। जीव आ गे। ओला कोनो व्यक्ति कनी जिस समय में कहीं भी खोदत खुदत पहुंचा लिस। खोदत पहुंचा लिस तो वो ये मांगिस होही ओला बलि वलि। हाँ, हाँ। ओला नहीं दिस, तहन जाके अपन तालाब में स्थिर हो गे। अच्छा, और बीच बीच में निकले? बीच बीच में निकले, कोई सता या तो कोई दर्शन दे के फिर डूब जाए। आज तक ले अभी गिरहोला के तालाब में अभी शायद उनका चौकीदारी है। हैं? ये करा गिरहोला के तालाब में अपने ये घेरा डला है गुरुजी। काबर घेरा डला है? वही, वहाँ हंडा हवे, घूमथे रोज के। घेरा कर दे तरिया घेरा करे है तालाब में। अच्छा। ये हवारा के आगे में गिरहोला है। हाँ, गिरहोला है ना। हाँ, वो गिरहोला में एक ठो तालाब है, वहाँ घेरा डाल दे है। अच्छा। ओला हंडा बोलथे। तुम्हर इहाँ तालाब में नहीं रहिस हे? हमारे यहाँ नहीं गुरुजी। इहाँ नहीं रहिस हे? नहीं रहिस हे। अब का है कि जब मान मर्यादा करथे त ओला वापस चल देथे, सही सलामत ओकर साथ दे देथे, नहीं करे तेन ह प्रेत हो जाथे, जीव पर जाथे, वो अपन भग जाथे घर से। बढ़िया जोरदार जानकारी दे भैया आप।